हाँ त हम फिर एक बार रउआ सबके भोजपुरी भाषा के मान सम्मान रखे वाला, भोजपुरी भाषा के सुने वाला लोग के एक बार फिर हम तहे दिल से हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत करतानी। एगो महान विभूति, बहुत ही अनुभवी, सेवानिवृत्त प्रधानाध्यापक, जो बहुत ही ईमानदार, बहुत ही कर्तव्यनिष्ठ और समाज सेवी जी आज इस दुनिया में नइखी। हमनी के बीच में वहाँ के आज कृति रह चुकल बा। तो वो कृति के हम रउआ सभे के सामने पेश करे जा रहल बानी। हमरा आशा ही ना बल्कि पूर्ण विश्वास बा कि ई कृति रउआ सभे के जरूर पसंद आई और वहाँ के एहमें गरीब, लाचार, मजबूर, पढ़ल लिखल बेरोजगार लइकन के ऊपर आपन अभिव्यक्ति देले बानी, जौना के हम रउआ सभे के बीच में रखे जा रहल बानी। कैसे कहे बा, बोध भीम रविदास मन धारू, सत्यम सतहि बात उचारू, कथा कहूँ जनता दुखियन के, जग में रहे अभागा बनके, तेहि जन संपत्ति जे उपजावे, सदा मुसीबत सगरे पावे, वस्त्रहीन भइल बा काया, तरसत भोजन खातिर काया। गरीब के यही दशा होला। होखत बा जग में अपकारा, बहे चाहत बा खून के धारा, गुजरल बाटे जात जबाना, अब ना सहिहन दीन किसाना। अब दीन किसान लोग से ये अब ना सहाई। चल रहल बा जो मन मानी, बदले के बा चाल पुरानी, दू पक्ष होखे हास्य ही काटे, कहाँ जगत में लिखल बाटे। कहे श्री गंगादयाल जी करी सत्य उच्चारण, आ दुखिया दुखी बाटे यही कारण। बोध भीम रविदास मन धारू, सत्यम सत्यहि बात उचारू, कथा कहूँ जनता दुखियन के, आ जग में रहे अभागा बनके। जय भीम, जय भारत, खुदा हाफिज। फिर हम रउआ सभे के अगला कड़ी में सेवा करब। जय भीम, जय भारत।